बा भाई लोग, आज हम फिर से आ गए बड़ी भोजपुरी के भोसड़ापुर नगरी में। क्या बात कर रहे हैं? हाँ, गावत कम अब बजवावत ज्यादा। तो चलिए ना हमनियों के बजा दिहल जाओ। भेज दे शहर में कर बापू दादा। अच्छा वो का है पढ़ाई करे के? नहीं। गावतिया कम बजावतिया ज्यादा। क्या बात करता रहा, कहीं हेकरा लेखा नहीं खरा बजवावत? आगे वाला में तो निघास बा, पीछे वाला साफ बा। क्या कहले? अरे आगे वाला में तो निघास बा, पीछे वाला साफ बा। ए, झूठ बोले तारा आगे वाला में घास बा। अरे आगे वाला में तो निघास बा। जब घास बा तो खाली खेत बोल नहीं बा, एगो आवेला कीटनाशक लेके छिड़काव कर दो। आ न तो 2-4 रुपया के रेजर मिली, लेके साफ कर दो। पहले कहता तो क्लीन, पहले रहती अगवा। अच्छा हम कहम तबे साफ करबू, तारा नहीं क्या बुझात की परती खेत बा त क्लीन करे के चाहिए। अरे आगे वाला में तो निघास बा, पीछे वाला साफ बा। ए कितना बार समझाई, हमरा तो लागत है तू झूठ बोलत है। कौन अपने बाप के लिए? अगर झूठ बोला तो खमार जाइए हमर बाप। आगे वाला में तो निघास बा, पीछे वाला साफ बा। बस राज समझ गई तारा घास बा। तो भाई लोग रघुआ लोग के का लागत है जाई तो नीचे कमेंट में बताई। तो अगर चैनल पर नया है तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता है अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।